तेरे इश्क में डूबा रहूं। वो एकदम वो किनारा से गाड़ी से कहीं के हमनी के तरफ आइल बनी जाए और एकरा दोनों तरफ ही पानी बा। एने वापस से आर्टिसंस जौन बड़े सा अपन स्टॉल लगेले बड़े से जौन हमनी के मास्क वहाँ खरीदनी है जा जो चौ नाच में लागेला और एकरा अलावा भी एजा बहुत सारा चीज बा। खैर हमें खाली एने से देखल चाहता नहीं। लोअर डैम और अपर डैम एगो प्रोजेक्ट के पार्ट है जहाँ पत्थर के सजा के एक के ऊपर एक रख के ई डैम बनावल गइल बा। जो हम पत्थर दिखावत तनी पत्थर से बांध के ई डैम बनावल गइल बा। ई पम्प्ड स्टोरेज पावर स्टेशन है यानी पीएसपीएस है। इलाका में आसपास के इलाका में जौन बिजली के बढ़त डिमांड रहे जौन बिजली के खपत जौन बढ़ल रहे ओकरा के केटर करे खातिर ओकरा के संभाले खातिर ई दोनों डैम के निर्माण सरकार कैले रहे। जब बनल रहे तब इंडिया के 4th लार्जेस्ट डैम रहे ई। ठीक बा। और यहाँ के लोग से बात किला पे समझ में आवेला कि लोग के ई डैम जितना फायदा कैले बा ओकरा से ज्यादा नुकसान कैले बा। वो लोग बतावेला कि पहले ई डैम जहाँ खड़ा कैल गेल बा ई पहले जंगल रहे जैसन उ जंगल बा तो उ जंगल के एक हाली शेव टकला कई के फिर एकरा के बनावल गेल। और वो कारण का भइल ए बीच में जौन हाथी जानवर प्रवास करत रहन ओकनी खाए रहे खातिर जौन बा जगह कम हो गइल बा तो उ अब रिहायशी इलाका पे अटैक करेले। ओकरा अलावा टूरिस्ट बढ़ला से इकोनॉमी के भले कोनो फायदा होके लेकिन इलाका धीरे धीरे अपन सौंदर्यता खो देता तो ई शिकायत रहल है लोगन के। खैर हम बाकी हिस्सा दिखाई कितना हवा चलता ई लोगन के कपड़ा देख के बुझा जाई।